संगवारी हो, देख सकथो बनत हे इडली बहुत दिन बाद। और यहाँ पे दाल ला फ्राई करे के लिए, मतलब कि सांभर ला रेडी तैयारी होत हे और बेटर डलत हवे, है ना। दो खंड में डल चुके हे, तीसरा, चौथा। और यहाँ पे मैं हर चटनी बना चुके हूँ, फल्ली चटनी, नारियल फल्ली मिक्स। और यहाँ पे ये गरम हो चुके हैं, चलो फ्राई करते हैं। सबसे पहले सरसों, जीरा, तेज पत्ती डाल के, तेज पत्ती ला, ये देखो, आराम से बोला तो छिटकथे। तो ऐसे ही होथे, है ना यार। और चल, सांभर। और कौन कौन ला ढोकला पसंद हे? अरे ढोकला, सॉरी सॉरी, इडली पसंद हे, बताओ संगवारी हो। देख सकथो संगवारी हो इडली, और देख सकथो ये मन बनवाए हे दो ठो डोसा। आबो तो खाबो इसे करके, स्कूल चले गए हे। और यहाँ पे मोर ये निकाल चुके हूँ मैं हर इडली के नाश्ता। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से मोर नया वाला ब्लॉग वीडियो में। आशा करता हूँ स्वस्थ मस्त हो और मैं स्वस्थ मस्त हूँ आप मन के मया दुलार में। त चलो संगवारी हो, इडली के नाश्ता करे जाए और बहुत दिन बाद बनात हूँ। और वहाँ पे देख सकते हो मोर कपड़ा धुलत हे संगवारी हो, मशीन में धो के निकाल दे हूँ, ओकर बाद निचोड़हूँ, ड्राई करहूँ। और दिखत होही कि नहीं दिखत होही पता नहीं, लाइट ऑन करके। नहीं दिखत लगथे संगवारी, कपड़ा धुलत हे। तो चलो कपड़ा धुलन देथन और तब तक मैं नाश्ता कर लेथव। और नहा धो के तो फाइनली रेडी हो चुके हैं हम लोग में। तो चलो खाते। तो संगवारी हो, इडली नाश्ता करके मजा ही आ जाथे, है ना। और कौन कौन ला पसंद है आप मन जरूर से बताहू, मोला तो बहुत फेवरेट है। ईशु पार्थ ला भी बहुत फेवरेट है और पापा ला भी पसंद है। यहाँ पे देख सकते हो कपड़ा मन ला, कपड़ा धुलत ना, काबर कि थोड़ा से दे और है मोरे कपड़ा। अभी डले है जींस, तो जल्दी से खा लेथों मैं यार, भूख लाग गे मोला। फिर मिलबो। बज चुके हैं संगवारी हो, कपड़ा धुल गए, सेकंड ट्रिप। और थोड़ा सा एक दो ठो मोर साड़ी है, बस वही ला धुलहूँ। देखो बेल के आवाज़ सुनो, तो ऐसी होथे डेली के मोर काम हा। और ओकर बाद फिर पूरा काम घर के हो जाही ना, फ्री हो जाहूँ, फिर करहूँ सिलाई। काबर कि अभी देख सकथो, अतना कन नाश्ता बने हे, त बर्तन भी तो गाड़ा कन निकलही, वहू ला साफ करना है। और पूरा काम करहूँ, फिर करहूँ मैं हर सिलाई। ठीक, तो चलो आज दिन भर आप मन से कंटिन्यू बने रहेंगे और आप मन भी कोनो झन जाहू बने। क्या खा रही है रे, दिखा तो। मेरे लिए नहीं बचाई है? टमाटर खा रही। नहीं बचाई? ले हाथ टमाटर दिखा। ओए, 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 ओए। ले तो निशु, गाड़ी वाला एक कचरा निकाल, कैसे बोलते हैं रे? लो, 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 लो। दाढ़ी वाला है। कचरा निकाल। वाह, ओती मत जाना रे। इधर तो दिख पे एती करे हो रे, कैमरा में दिख रहे हैं हम लोग, बता तो दिख रहे हैं। निशु, कौन कौन दिख रहा है मोबाइल में? कौन कौन, नाम लेके बताना। मैं मम्मी। कौन कौन, कितने लोग? बड़ी मम्मी। वो भैया। बड़ी मम्मी और भैया लोग दिख रहे हैं। अब कौन कौन दिखा? इधर आके देख। हाँ। बब्बू जी। वाह, मेरे पापा बब्बू दीदी जान लगे। आज खाते हैं। आधा निकाल का कचरा हो दे। ना रे निशु। ए रे, और लड्डू है, तो ले, ले, ले। अरे ज्यादा हो गया ना, हम मन बर जोड़ बोल के इतने करते यार। ये लो, सब पकड़ लो। मतलब जगह नहीं रही सब। बबल फुला। दाल सब्जी बना रही है तू? दाल कैसे रे? क्या सब्जी बना रही है? मैं बबल फुला रही हूँ। किसके लिए? मेरे लिए। हम लोग फुलाएंगे बबल। किसके लिए तो? हम लोग कैसे स्टील में रखा रखा, जंग लग जंग लगथे, हाँ। दे निशु भक्तिन पूजा करत हे। ओला बड़।